सूरजपुर जिला के कुदरगढ़ वन परिक्षेत्र म जंगली जानवर अब दिन म ही गांव म घुस के पालतू जानवर ल अपन शिकार बनावत हे। भंवरखोह म ए दिन तेंदुआ के आतंक ले ग्रामीण दहशत म हे। मिले जानकारी के मुताबिक, कुदरगढ़ वन परिक्षेत्र के भंवरखोह गांव के एक ग्रामीण ह जंगल म बकरी चराए गए रिहिस। ये दौरान जंगल कति ले एक तेंदुआ ह आ धमकिस, जेला देख के ग्रामीण अपन जान बचा के उहां ले भाग निकलिस, लेकिन तेंदुआ ह बकरी मन ऊपर हमला कर दिहिस अउ हमला म एक बकरी के मौत हो गइस। बता दन, वनकर्मी मन के हड़ताल के वजह ले विभाग म कार्य के संचालन सुचारू रूप ले नइ चल पावत हे, जेखर खामियाजा अब देखे ल मिलत हे। पीड़ित किसान बताइस के नुकसान होय के बाद भी विभाग के कोनो जिम्मेदार अफसर मौका म उपलब्ध नइ हो पाए, जेकर ले मुआवजा के प्रक्रिया नइ हो पावत हे। एकर संगे संग ये दिन जिला के जंगल मन म भीषण आगी लगे हुए हे, लिहाजा जंगली जानवर गांव कति पलायन करत हे अउ पालतू जानवर मन ल अपन भोजन बनावत हे। जंगली जानवर मन के दिन दहाड़े गांव म पलायन करे ले ग्रामीण मन म दहशत के माहौल हे। वन कर्मी मन के हड़ताल अउ प्रशासनिक उदासीनता ले वन संपदा ल तो सीधा साधा नुकसान होवत ही हे, संगे संग अब ग्रामीण मन ल घलो अपन सुरक्षा के चिंता सताए लगे हे। मोर छेरी ला के बारे में, मोर भतीजा चरावत रहिस छेरी, तो ओर मन ला नीचे पार वो रहिस, ऊपर पार छेरी बगरे रहिन, तो चितवा पहुंचिस अचानक, मोर बकरी ला पकड़ लिस। 3 बेर का माई रहिस, अभी फिर छउआ पेट में रहिस। तो ओला कहिस, फिर मोर से फोन करिस कि अरे छेरी ला पकड़ दिस हे, आओ खुद देखे बर। तो गएन तो काट के खून पी के चले गइस चितवा। कि ऐसे करी फोन लगाए ली दरोगा के पास, मोर ठे नंबर है। तो नंबर मैं कहो ठीक है तो लगाओ। तो लगाइस तो फोन तो नहीं उठाइस। तो कहे रहा एक ठो नंबर वो सिपाही का है, ओकर से लगावत ही, तो कहे कि लगाएन तो वो नहीं उठाइस। फिर आए गेन घरे, आएन घरे तो फिर फोन लगाएन 4 बजे, तो लटपट दरोगा उठाइस तो कहे वहाँ चल जाओ हुड़गी। हुड़गी अब 5 बजे बिना साधन का आदमी, हमर ठे गाड़ी न मोटर, तो कहाँ में जाई? तो नहीं गए, आज तक से कोई जानकारी नहीं है। नुकसान तो मोर हो गइस, लेकिन जो शासकीय नियम से क्षतिग्रस्त का मुआवजा उवजा है, वो मिल जाना चाहिए। बात मोर